बूढ़ी तनी एक गिलास पानी पियावत। अरे मार मुर्री के कितना पानी पियतानी। ई न सोची कि अब की बार पंचायत चुनाव आ रहा बा, मुखिया में केकरा के वोट देवे के बा। अरे मुखिया में केकरा के वोट देवे के बा, ई तो सब लोग सोच ले बा कि अब की बार वोट देवल जाई तो राकेश कुमार उर्फ राकेश भैया के। कहे कि उहे ऐसन व्यक्ति बारन जे हमनी के क्षेत्र के विकास करीहन आ ऊंच नीच भेदभाव जाति पात के भावना से ऊपर उठ के सोचेलन। पढ़ल लिखल बारन, समझदार बारन, समाज सेवी बारन आ शिक्षित बारन, कर्मठ बारन। तो हमनी के का चाही, ऐसन एगो व्यक्ति के खोज रलख आ हमनी के बीच राकेश कुमार उर्फ राकेश भैया तो बारन। अब की बार मुखिया में उनको के जितावल जाए। ओ हो। अरे ई बात तो बड़ा बढ़िया कहनी। हम जातानी सबके कह देवे कि अब की बार मुखिया में अगर वोट देवे के बा तो राकेश कुमार उर्फ राकेश भैया के ही वोट देवे के बा। तो याद रखे के बा छात्र, नौजवान, गरीब, मजदूर, किसान सब गोटा के याद रखे के बा। हमनी सबके अपन एकजुटता के प्रमाण देवे के बा। चले के बा राकेश कुमार उर्फ राकेश भैया के साथे। एम की भावी मुखिया प्रत्याशी के रूप में चुने के बा हमनी सबके भैया राकेश कुमार उर्फ राकेश भैया के। इनकरे के साथ देवे के बा। इनकरा के साथे कदम से कदम मिला के चले के बा। कहतानी जे बतिया नहीं भूलई है भैया। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो मोतीपुर। कहतानी जे बतिया नहीं भूलई है भैया कि अपन राकेश भैया के, अपन राकेश भैया के मुखिया बनई है भैया कि अपन राकेश भैया के मुखिया बनई है भैया कि अपन राकेश भैया के। भैया राकेश के भाई ना भूलई है, भैया राकेश के भाई ना भूलई है। सगरो बचाई के विजयी बनई है, सगरो बचाई के विजयी बनई है। भैया राकेश के मुखिया बनई है, भैया राकेश के भाई ना भूलई